नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस की यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। पिछले वीडियो में हम लोग मंजर भाग 2 का जो आठवां कहानी था, भाई बांझलक जिया मोर, उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज किए। अब रिवीजन के बाद हम लोगों का काम क्या है, इस चैप्टर से बनने वाले एमसीक्यू को सॉल्व करना। तो आज हम लोग इस वीडियो में टोटल 18 एमसीक्यू solve करने वाले हैं। और ऐसा नहीं है कि जो प्रश्न यहाँ पे आपको बताया जा रहा है केवल वही प्रश्न बन सकते हैं, इसके अलावे बहुत सारे प्रश्न बन सकते हैं, जिसको हम जब डिटेल वाइज कहानी पढ़ाते हैं तो उस समय भी बताते चलते हैं कि इससे इस तरह के प्रश्न बनाए जा सकते हैं। और माइंड मैप जब आपको समझाते हैं उस समय भी तो आपको बताते ही बताते हैं। तो चलिए, वहाँ पे हम बोलते हैं इस तरह के प्रश्न बनाए जा सकते हैं। यहाँ पे सीधे हूबहू आपको प्रश्न देखने को मिलेंगे। आप इसका आंसर करने का प्रयास कीजिएगा और देखिएगा आप जितना भी आंसर कर रहे हैं वो आंसर आपका सही हो रहा है या नहीं। अगर किसी तरह का कोई गलती होता है तो आपको करना क्या है, केवल रिविजन, रिविजन और रिविजन। जितना ज़्यादा आप रिविजन कीजिएगा और बहुत कम समय में आप माइंड मैप के थ्रू रिवाइज कर सकते हैं, तो बहुत ज़्यादा समय भी नहीं लगने वाला है। अगर 1 घंटा 2 घंटा आप निकालिएगा तो 8-10 कहानी जो है बहुत ईजी वे में आप रिवाइज कर सकते हैं। हाँ, लेकिन एक बार तो उसको टाइम देना ही पड़ेगा। फर्स्ट बार जब भी कोई चीज़ को हम पढ़ते हैं तो ज़्यादा समय लगता है। जब तीसरा, चौथा, पांचवा बार आप पढ़ने लगिएगा तो वही कहानी या वही चीज़ को पढ़ने में आपको बहुत कम समय लगेगा। तो चलिए, यहाँ पे हम लोग देखते हैं भाई बांसलक जिया मोर का जो सबसे पहला जो प्रश्न है वो क्या है। कहानी भाई बांसलक जिया मोर में पुरियो गांव में हलचल, उद मच, नाच और बाजा कर का कारण रहे? दसई यात्रा, सोहराई यात्रा, कार्तिक यात्रा और इंद यात्रा। तो यहाँ पे इसका आंसर हो जाएगा कार्तिक यात्रा। एक्चुअली यहाँ पे होना चाहिए था दूसरा गांव का नाम, क्योंकि पुरियो गांव के बारे में यहाँ पे नहीं दिया गया। लेकिन पुरियो गांव में अगर कार्तिक यात्रा है तो वहाँ पे भी इसी तरह का होगा। लेकिन कहानी को अगर थोड़ा बारीक पूर्ण आप पढ़िएगा ना, तो यहाँ जिस गाँव के बारे में घटनाक्रम, सुकरा बूढ़ा जिस गाँव में था उस गाँव का नाम ही नहीं दिया है, इसलिए सवाल बनाने में परेशानी हो रहा था। तो यहाँ पे पुरियो गाँव के बारे में ही दिया। अब मानिए चलिए, जहाँ यात्रा है उससे 5 कोस दूर में अगर इस तरह का मतलब हो रहा है, उदमच नाच गान हो रहा है, तो जहाँ पे यात्रा है वहाँ तो होगा ही होगा। तो इसलिए इसमें ज़्यादा हेरफेर करने का बजाय इस सवाल का जवाब याद रखिए, कार्तिक यात्रा। कहानी भाई के बासलक जिया मोर कहानी कर लेखक के है के सनी उपेंद्र पाल, हरिनंद राम, डॉक्टर कुमारी बासंती और डॉक्टर खालिक अहमद। तो उम्मीद है रउरे मन के याद हुई, इकर जे लेखक है के हरिनंद राम है के। अगला प्रश्न है, पुरियो यात्रा जायक बेरा के मन डंटा बैरक नगेरा मन पकड़ रहे? छोड़ा मन, छोड़ी मन, सुकरा बूढ़ा और केव नहीं। तो माइंड मैप जखन रउरे मन के बतात रही सेहो बड़ा कह रही कि ऐसन फैक्ट जो है हमनी कभी कभी भुला जाइले, तो उ के माइंड मैप के थ्रू जे या जे रउरे मन शॉर्ट नोट्स बनाबा से थ्रू रिवाइज करते रहबा, ताकि ये चीज़ रउरे मन नहीं भुलाबा। तिकर जे आंसर हुई का हुई, छोड़ा मन। बाबू मन कैसन सोटा के लेके यात्रा जात रहे? बकुला सोटा, बांस सोटा, चरई सोटा और सांप सोटा। तो कौन सोटा लेके जात रहे? बकुला सोटा लेके जात रहे। अगला प्रश्न है पांचवा प्रश्न। पांचवा प्रश्न का कहला देखिला, कहानी भाग्य बांसलक जिया मोर में शुक्रा घरक के यात्रा गेलै? बेटी गेलै, पुतहु गेलै, धांगर गेलै, ऊपरे देवल सौभे गेलै। तो हियाँ ऊपरे देवल सौभे जा रहे हैं। शुक्रा मनो करत रहे कि ना जावा, आज कार्तिक यात्रा है के अगर सब कोई यात्रा देखे जाबा और कहीं चोर जे है धान के अगर चोराए लेबै तो खाबा लुआट के, ऐसा करके कहत तो रहे। लेकिन बूढ़ा कर बात के सुने वाला रहे, सब चल गेलै यात्रा देखे। और रात के जखन बूढ़ा कुंबा में ओगरे गेलक धान तो पता चललक चोर आबे कर रहे। भले है ना चोराए के नहीं लेके पारले, लेकिन अगर शुक्रा बूढ़ा नहीं जातलक तो धान तो से दिन जाले रहे। तो ई तरी हियाँ देख रही। तो हियाँ जे है ये हो गेलक। अब अगला प्रश्न है छठा प्रश्न। छठा प्रश्न में सौबे यात्रा जाबा होले का लखे बनी रे? धान पकड़ पैक, हियाँ पैक होई, पैक जात हे राती नी ओगरब होले चोर मन लुजबे, सौ धान के ले जाबे तले का खबा लुआट, आइग लागब तोहरे कर यात्रा सेंद्रा में। ऊपरे देवल कथन कहनी भाग्य बासलक जिया मोर में के करे के? शुक्रा कर बेटी कर, शुक्रा कर पुताऊ कर और केव नहीं, ऐसा करके दिया गया है। तो आपको पता होगा ये कौन बोल रहा था, शुक्रा बोल रहा था, क्योंकि शुक्रा ही चाह रहा था कि सब कोई मेला ना जाए, बल्कि एक आध दो जन जो है वो धान ओगरने के लिए जाए, ताकि धान को कोई चोर ना ले जाए। तो ये जो वाक्य है वो कौन बोलेगा, शुक्रा ही बोलेगा। शुक्रा कर जीव काले धुकुर धुकुर करत रहे। तो रउरे मने कहानी पढ़े होबा तो जानत होबा, चाहे ऑप्शन पढ़िला और देखिला। भूख लाग रहे से कर ले, तो खाए पी के तो निकल रहे तो का भूख लगी? धान चोरी हुए कर डर से, प्यास से, बेटी पुतहु कर जतरा जाए के। तो धान चोरी हुए कर डर से, अदरतिया के जखन है ना आवाज मन आवे लागेला है ना, गंदर गुंदर करके आवाज आवेला, से पर उमर के उके लागेला कि हो सके कोई धान ओकरवा हो गए, लेकिन बादे पता चला धान चोरवा है के। तो यह चक्कर में उ जे है उकर धुक धुकी जे है उ बढ़ जाएला। तो चला अगला प्रश्न देखिला और देखिला उकर में का पूछल जाए है। आठवां प्रश्न है, के हर धान ओगरेक लागिन खेत गेलक? तो ई तो जानबे करबा, लेकिन चारों ऑप्शन देखी ला। सुकरा, सुकरा कर पुतौ, बुढ़िया और केव नहीं। तो के गेलक धान ओगरे? सुकरा। सब तो चल गेला मेला देखे, तो बाचलक सुकरा। तो बुढ़िया के कहलक, हाँ ना, दे खाना, हम खाए पी के लाठी धर के का होला, गेलक धान ओगरे। भाग्य बाजलक जिया मोर कहानी में सुकरा के राति खन खेत ओगरे खन कौन चराई कर चापे चापे कांदे सुनाए लागलक? तो मैना, सुगा, पेचा और शील। तो पेचा चराई कर कांदे के का होएला, सुनाएला। पेचा चराई कर कांदे सुन के सुकरा का सोचलक? चोर होबे कन्हो, ओगरैया होबे कहूँ, चराई मन होबे कहूँ, ऊपरे देवल कुछो नहीं। तो शुरू में उ जे सोचेला ना, उ सोचेला कि धान ओगरैया होबे, लेकिन बादे पता चलेला कि उ का रहे? धान चोरवा। तो शुरुआत में जे उके लागेला कि के मन आ होबे, तो ओगरैया मन आ होबे, लेकिन बादे पता चलेला के मन रहे, तो चोर मन। राइत के खेत बटे खुसुर खुसुर बोली सुन के सुकरा का सोचलक? चोर होबे, धान ओगरा होबे, हाथी आए है या शोभे। तो इकरो में वह चीज है, धान ओगरा होबे। फर्स्ट टाइम जे है, रौरे मन कहानी पढ़बा तो पता हुई कि जखन पहली बार आवाज सुने लने, तो उके लागेला धान ओगरा ओगरवैया मने होबे, लेकिन बादे पता चलेला कि धान चोरवा मन रहे। कहानी भाई के बाजलक जिया मोर में सुकरा बूढ़ा कर खेत में रात खन का आए रहे? धान ओगरा मने, हाथी मन, चोर मन, केव नहीं। तो हिया के आए रहे? चोर मन। उके लागलक शुरू में कि धान ओगरैया मने होबे, लेकिन बाद में पता चला कि इमन धान ओगरैया नहीं, बल्कि के रहे? चोर रहे। बल्कि चोर एक बार मालिक बन के गरियाबो करेला सके अगला लाइन में, है ना? देयो है, देख तो तमाशा। ऊ जोर से चिचियाए के कहलक, के हो? हमर धान बटे के है का? तनी खड़ा रहा, एखन मार के डंडा टोरत ही, खबरदार धान के चोराला तो। ऊपरे देवल कथन के है के? तो केकर है के? धान चोर कर। मतलब हियाँ चोरे रहे और चोरे गरियात रहे के सुकरा बूढ़ा के, मालिक बन के गरियात रहे। तो ई तरी हियाँ जे है, रौरमन के कहानी में याद रखे के, इके गलती से भी नहीं कहे के कि सुकरा ऐसा बोला थे, काहे कि कखनो कखनो अपन सामने सोच ले ना, सुकरा धान ओगरे जा रहे, तो हो सके सुकरा जो है चोर के ऐसा बोलत हुई। लेकिन सुकरा जो है, वो तो डरे बेचारा, है ना, कुंबा से निकलेला और सक पकाए के चुप होके खड़ा हो जाएला और तबे, है ना, सेबरा चोर मन सोचे नहीं कि कोनो न कोनो का हुई जाइत हुई, तो कुछो बोलते नहीं रहे। एगो चोर जो है, उल्टी उके का करत है? गरिया थे। जैसे गरिया लग, तैसे उ का हो गेलक? खड़ा भी हो जा रहे। बूढ़ा केकर डरे भागे लाग रहे? चोर मन का डरे, हाथी का डरे, भूत का डरे, है ना, या और कोनो हियाँ ऑप्शन भी नहीं पढ़ा थे। तो ई का है के चोर मन कर डरे। अब अगला सवाल जो है, उके हमने देखिए ना, ज़्यादा सवाल आज नखे हियाँ। तो क्वेश्चन नंबर 15 है, धान ओगरे जाए सुकरा के सुकरा खेत टीन का में दबई के बैठल रहे? तो कुआं में, खेत कर आयर में, कुआं में, गछ है। तो हियाँ का हो जाए? कुंबा हो। कुंबा में ही ओगरे जाए रहे। तब तो चोर मन धान के निर्दन चोरा लय और सौंप के लई गेलै होई। ऊपरे देवल कथन के करे के? तो जैसे उ रात के पहुँचे केकर जगह? बुढ़िया जगह। बुढ़िया के सब घटनाक्रम के बताएला, तो बुढ़िए सेबरा कहेला कि तब तो चोर मन जे है, सब धान के लई जा होबे। तो ई जे कथन है, ई के बोल हुई? बुढ़िया बोल हुई। अपन खेत के देखे के लागिन बिहाने फरिछाल साथे केकर संगे गेलक? तो बेटा पुतौ मन सब तो जा रहे जात रहा, ओकर बात के तो मानलक नहीं, तो अपन जे बुढ़िया रहे, सेकरे संगे जाई। तो पुतौ संगे जा रहे, बेटी संगे जा रहे, गवैया संगे जा रहे, बुढ़िया संगे जा रहे। तो केकर संगे जाएला? बुढ़िया संगे। और बुढ़िया संगे जाए के का देखेला कि धान तो खेते में काट के राखल है। तो के, है ना, कहेला, भाईगे, है ना, काटालक हमर धान। भाईगे बाँचलक जिया मोर कहानी में बिहान खन सुकरा के अपन खेत में का दिसेला? धान रहे खेत में, धान काट के राखल रहे, धान फेकाल रहे, धान खड़े रहे अपन ठाव। तो जे दूसरा ऑप्शन है, से ही कर सही हुई, धान काट के राखल रहे। तो ई तरह यहाँ 18 गो सवाल रहे, जेके 8 मिनट में देख ली। रौरे मनी के बनाबो तो 5-7 मिनट भी के बनाए लेबा, बहुत ज़्यादा यहाँ टाइम नहीं लगी। और कहानी के रौरे मन के पढ़े के ऐसा नहीं कि सभे तथ्य के हमनी भुलाइल, कुछ कुछ ऐसा तथ्य रहेला से के हमनी भुलाइल। जैसे कि हियाँ वाला तथ्य, अगर हियाँ अगर सवाल के हम हियाँ देखब, तो जैसे कि ई जे है, कहलक बाबू मन कैसन सोटा के लेके जतरा जात रहे? तो हियाँ बौकला सोटा है। तो हियाँ किताब में देखबा तो बौकले सोटा हियाँ लिखल हुई, बौकले सोटा है, बौकला सोटा। देखे, केहू को बाबू मन फरौआ धोती ऊपरे कमीज पिंधले हाथ में बौकला सोटा के लेके जतरा डहर धरता है। तो के माइंड मैप में भी हम लिखी, कुछ कुछ अगर एक दू गो फैक्ट जो है, हमार माइंड मैप में छूट जाएला, तो रौरे मन के भी, है ना, प्रयास करे के कि के अपन से तनी मनी लिख लेबा। और रौरे मन उम्मीद करीला कि माइंड मैप से खुद से नोट्स बनात होबा। और अगर माइंड मैप चाहिए, क्लास वाला जे हमनी हियाँ बता दी से माइंड मैप चाहिए, तो टेलीग्राम में संपर्क करबा। जैसे सारा कहानी हियाँ हो जाए, उकर बादे हम माइंड मैप दब, काहे एखन माइंड मैप जे है, एखन दैयो देले रौरे मन के समझे में तनी दिक्कत हो सकेला। जैसे जैसे हम यहाँ वीडियो कंप्लीट करते जाब, तैसे तैसे माइंड मैप रौरे मन के समझ में आ जाए। लास्ट में रौरे मने पीडीएफ जे जेरोक्स है, से के मंगाए के रिविजन कर सकला। तो माइंड मैप ले एखन परेशान नहीं हो है। जे जे कहानी के एखन हम बतात ही वीडियो में, सके रउरे मने देखते चला। चला, तो मिली ना नेक्स्ट वीडियो में। और नेक्स्ट वीडियो में हमने जब देखब तो हुआ कहानी का है कि चंगड़ दास कर सपना। उम्मीद करीले है कि भाई के बांझलक जिया मोर कर चंगड़ दास कर सपना है कि छोट कहानी है कि ज़्यादा लंबा नहीं लगी। जिंदगी का रूप जो है, इतनी लंबा कहानी है कि ओकर बाद आंगना कर तुलसी, ये भी छोट कहानी है। मतलब तीन गो कहानी जो है हमनी कर बाचल है। 11 गो कहानी रहे, जेकर में 8 गो कहानी हमनी समाप्त कर चुकी है। ओकर बाद नाटक है, तनी नाटक एक आध गो लंबा है, बाकी निबंध मने है तो छोट छोट निबंध मने है सके है ना। छोटका छोटका वीडियो में हम जल्दी जल्दी बनाए के रउरे मन के उपलब्ध करा दो। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।